फाइबर एगो प्रकार के पोषक तत्व है जवन हमनी के शरीर के पाचन तंत्र खातिर बहुत जरूरी होखेला। इ खाना पचावे में मदद करेला, पेट के लंबा समय तक भरल राखेला अउरी कब्ज जैसन समस्या से भी बचावेला। आई जानल जाव की कवन खाद्य पदार्थ में फाइबर के मात्रा ज्यादा होखेला अउरी इ हमनी के शरीर खातिर केतना फायदेमंद होखेला। बीन्स फाइबर के एगो बेहतरीन स्रोत हा। एक कटोरी बीन्स में 4 से 10 ग्राम फाइबर होखेला, जवन की शरीर खातिर बहुत फायदेमंद होखेला। एकरा में मौजूद प्रतिरोधी स्टार्च फाइबर ब्लड शुगर के नियंत्रित करेला, जवना से डायबिटीज के खतरा कम हो जाला। घुलनशील अउरी अघुलनशील फाइबर बीन्स में भी पावल जाला, जवन की खराब कोलेस्ट्रॉल LDL के कम करके दिल के स्वस्थ बनावेला अउरी आंत के साफ करके पेट के स्वस्थ राखेला। नाशपाती, अगर रउआ मिठा खाए के शौकीन बानी त नाशपाती रउआ खातिर एकदम सही विकल्प बा। मध्यम आकार के नाशपाती में 5.5 ग्राम फाइबर होखेला। एकरा में मौजूद पेक्टिन फाइबर पेट में निमन बैक्टीरिया के बढ़ावेला, जवन की निमन पाचन में मदद करेला। इतने ना, नाशपाती में पेक्टिन नाम के एगो घुलनशील फाइबर पावल जाला, जवना से कब्ज के समस्या कम हो जाला। मक्खन फल एवोकाडो, आधा कप एवोकाडो में 5 ग्राम फाइबर होखेला अउरी इ बाकी फल से तनिका अलग होखेला, काहे कि एकरा में हेल्दी फैट भी होखेला। एकरा में मौजूद ग्लूकोमैनन फाइबर भूख के नियंत्रित करेला, जवन की वजन घटावे में मदद करेला। एवोकाडो में घुलनशील अउरी अघुलनशील फाइबर भी होखेला, जवन की शरीर के सही तरीका से विषमुक्त करे में मदद करेला। रसभरी रास्पबेरी, लाल रंग के ये छोट छोट फल जितना सुंदर होला उतने फायदेमंद होला। आधा कप रसभरी में 4 ग्राम फाइबर होखेला अउरी एकरा में मौजूद पेक्टिन फाइबर पाचन तंत्र के मजबूत करेला। इतने ना, रसभरी में भी अघुलनशील फाइबर पावल जाला, जवन की मल त्याग के आसान बनावे में मदद करेला। जई, 1 कप कच्चा जई में 8 ग्राम फाइबर होखेला। एकरा में मौजूद बीटा ग्लूकन फाइबर कोलेस्ट्रॉल के कम करके दिल के स्वस्थ राखेला। जई में पावल जाए वाला सेल्यूलोज फाइबर पाचन तंत्र में सुधार करेला अउरी कब्ज के समस्या के दूर करे में मदद करेला। एकरा से पेट के लंबा समय तक भरल रहेला, जवना से भूख कम हो जाला। सब्जा के बीज, चिया सीड्स, अगर रउआ जल्दी भूख लागेला त सब्जा के बीज रउआ खातिर बहुत मदद कर सकेला। एक मुट्ठी सब्जा के बीज में 9.75 ग्राम फाइबर होखेला। एकरा में म्यूसिलेज नाम के एगो मोट चिपचिपा फाइबर पावल जाला, जवन सब्जा के बीज के पानी में भिगो के जेल नेहन परत बनावेला। इ पेट खातिर फायदेमंद होखेला अउरी वजन घटावे में भी मदद करेला। त दोस्त लोग, यह हाई फाइबर वाला खाद्य पदार्थन के अपना आहार में जरूर शामिल करें। अगर ये वीडियो अच्छा लागल त लाइक, शेयर और कमेंट जरूर करें।